जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चले एक नजर डालथन देश विदेश और राज्य के 10 बड़े खबर म। प्रियंका गांधी आज छत्तीसगढ़ के कांकेर म करही चुनावी सभा, ग्रामीण महिला मन ले करही मुलाकात। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज करही गोधन न्याय योजना के शिलान्यास, हितग्राही मन ला ऐलान होही राशि। छत्तीसगढ़ म मधुमक्खी और रेशम कीट पालक मन ला मिलही बिना ब्याज के ऋण, कृषि के दर्जा घलो मिलही, मंत्रालय ह जारी करिस आदेश। चुनाव आयोग के पर्यवेक्षक मन के बैठक होइस शुरू, पांच राज्यन के चुनावी तैयारी के बारे में ईसी ला दीही जानकारी। नाम म फेर होइस बदलाव, उत्तर प्रदेश के कई रेलवे स्टेशन ला मिलिस नवा नाम। मुंबई म छह मंजिला इमारत म लगिस आग, सात लोगन के होइस मौत, 46 लोग झुलसिस। राजौरी म मेजर के साथी मन के ऊपर फायरिंग करिन, ग्रेनेड फेंकिस, तीन अफसर सहित पांच जवान घायल। मैच ले पहले क्रिकेटर शुभमन गिल बीमार, डेंगू होए के पुष्टि। क्रिकेट विश्व कप म आज भिड़ही नीदरलैंड और पाकिस्तान के टीम। एशियन गेम्स म भारत ले कई पदक हुइस पक्का, रिकर्व तीरंदाजी महिला टीम ह वियतनाम ल हराइस। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ल लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू। तमाम अपडेट बर बने रहू न्यूज़ प्लस 21 पर, आप मन के हक के बात।